जय जोहार। छत्तीसगढ़ी प्रमुख प्रादेशिक समाचार के संग मैं मीनल तिवारी। छत्तीसगढ़ विधानसभा आम चुनाव के पहिली चरण बर 20 विधानसभा क्षेत्र म काली होय मतदान म 76 प्रतिशत ले जादा मतदाता मन ह अपन वोट डारिन। बस्तर विधानसभा क्षेत्र म सबले जादा 85 प्रतिशत मतदान होइस, उहें बीजापुर म सबले कमती 46 प्रतिशत वोट पड़िस। राज्य के मुख्य निर्वाचन पदाधिकारी रीना बाबा साहेब कंगाले ह आज रईपुर म राखे गे पत्रकार वार्ता म बतइन कि पहिली चरण म मतदान कराए बर 25,400 ले जादा मतदान कर्मचारी नियुक्त करे गे रिहीस। ओमन बतइन कि जम्मो मतदान दल लहुट गे हे। कांग्रेस के बड़का नेता अउ सांसद राहुल गांधी ह आज जशपुर जिला के गांव सन्ना म चुनावी सभा ल संबोधित करिन। उहें, भाजपा के बड़का नेता अउ केंद्रीय गृह मंत्री अमित शाह काली जशपुर, कुनकुरी, पत्थलगांव अउ रायगढ़ के कार्यक्रम म संघरही। दुरूग भिलई के स्मृति नगर के एसबीआई कॉलोनी ले एक संदेही आतंकी ल उत्तर प्रदेश एटीएस के टीम ह गिरफ्तार करे हे। प्रवर्तन निदेशालय, ईडी के टीम ह आज बिहिनिया भिलई के पदुमनगर के धिंगानी फायरवर्क्स के संचालक के घर दबिश दीन। उहें, भिलई के लिंक रोड कैंप 2 म एक थोक फटाका व्यापारी के घर, गोदाम अउ दुकान म घलो ईडी ह जांच पड़ताल करे हे। कांग्रेस नेता पिनाल उपवेजा समेत 500 ले जादा कार्यकर्ता मन ह आज भारतीय जनता पार्टी म प्रवेश करिन। पूर्व मंत्री अमर अग्रवाल ह सबो कार्यकर्ता मन के सुवागत करत भाजपा म प्रवेश करिन। कबीरधाम विधानसभा क्षेत्र म पार्टी विरोधी गतिविधि म शामिल होय के सेती पूर्व विधायक योगेश्वर राज सिंह ल प्रदेश कांग्रेस कमेटी ह कांग्रेस के प्राथमिक सदस्यता ले 6 बछर बर निष्कासित कर दे हे। अउ कांकेर जिला के छोटे बेठिया थाना क्षेत्र के रेंगावाही म 2 दिन पहिली होय बम विस्फोट म घायल बीएसएफ के जवान प्रकाश चंद के आज रईपुर म इलाज के बेरा मौत होगे। ये रिहिस अब तक के प्रमुख प्रादेशिक समाचार। जय जोहार।